हेलो एजेंट खसवाहा, माल सेफ हे, I repeat, माल सेफ हे। कहाँ हस तेहा? जल्दी आ, सब झन के नजर माल में रखा हे, जल्दी आ। शेर के दोस्त भालू, कसरत करत हे कालू। I repeat, शेर के दोस्त भालू, कसरत करत हे कालू। गुड्डू खीर खाथे, गुड्डू ला खजवाथे। I repeat, Guddu खीर खाथे, गुड्डू ला खजवाथे। गुड्डू खाथे लाड़ू, बाई मारथे झाड़ू। I repeat, Guddu खाथे लाड़ू, बाई मारथे झाड़ू। आज शनिवार हे। बेंदरा कुला लाल हे। सॉरी भाई। जेन हिसाब से पताल के रेट चलत हे, ओकर सिक्योरिटी अइसने कुछ होही, अइसे हमला लगिस, तेकर सेती हमन अइसन वीडियो बनाए हन। त संगवारी हो, वीडियो के मजा लेवो अउ देखो का का होवत हे। लगा के फेयर एंड लवली मस्त दिखय टूरी झकली, करके फुल मेकअप होगे टूरी लवली लवली, टूरी लवली लवली, टूरी लवली लवली। ए टूरी हवय न तबाही, काला काला गोसैया बनाही। पतिदेव जिंदाबाद, हसबैंड जिंदाबाद, पति। ये ह हमर वीडियो के हीरो, अउ हमर हीरो सन का का होथे, का का कारनामा होथे, ये वीडियो में देखबो, अउ ओकर हीरोइन सन का का करतब करथे, आप मन भी अंत तक जरूर देखू। अरे दादा रे, माँ कसम, इतना मस्त डौकी काकर हे यार। बने हे नी जी? हव, एक नंबर हे, झकास हे, एकदम माल हे। मोर बाई हरे। भूत हो गया बेटे। जोर से सीखते इसी साले को। अरे दादा रे, माँ कसम, आ ना बेटा, तोर दम हे त जल्दी आ। ले बेटा, आ गया मैं। अरे। अरे दादा रे, दम हे त मार के बता मोर संगवारी ला। संगवारी ला? चल भाई, तोर चप्पल ला। अब दिया नहीं। साले के पूरा मोला मार खवा दे। अइसे का भाई? चल त तोला गुटखा खवा देथों, मार खवा दे। अरे डौकी, ए डौकी, कहाँ हस तेहा? सामने आ। दम नइ हे का तोर करा? जल्दी आ मोर करा, जल्दी आ। हाँ, जल्दी आ। का होगे तोला? बोकरा असन चिल्लात हस। कुछु नहीं वो, वो का हे ना, ते बहुत देर ले भूखा होबे, त खाना खाए हस कि नहीं खाए हस, ये पूछे बर तोला चिल्लावत रहे हों। वाह रे पीका, जब तोला पता हे खेत से ते जल्दी आस नहीं, तब तक मैं खाना नहीं खाऊं, त तोला जल्दी आना चाहिए ना। चल जा खाना बना, अब मैं रील्स बना लेथों तब तक। अउ सुन, 699 रुपया दे देबे मोला। 699 रुपया? काबर? मोला इंस्टाग्राम में वेरीफाइड कराना हे, समझे? अब समझे संगवारी हो, ए कहानी के विलन कोन हरे? अब अतेक दूर आगे हो, त देखो आगे कहानी ला। देखत का ददरिया गाबे का, जा खाना बना। ले ठीक हे दाई बाई। हाँ, जावत हों। डौकी तो परेशान हो गया हूँ, एक आध दिन मौका मिलही ना, त इही गमछा में ओकर टोंटा ल मसक दूँ। का होगे? कुछु नहीं, ओ, खाना बनात हों, खाना बनात हों। पतिदेव, पतिदेव, पतिदेव जिंदाबाद, हसबैंड जिंदाबाद, पतिदेव जिंदाबाद, हसबैंड जिंदाबाद। ये लो, खाना। अरे बाप रे, ते कोन हरस? अरे यार, फेर भुला गे का हा? अरे मैं तो डौका तांव। हर दिन खाना बनाथों, अइसने हो जाथों मैं हा, जानथस तो। खाना बनाए ल गे रेहेस कि शकल बनाए बर गे रेहेस अपन? खाना बनाओ, चुपचाप खा ले, समझ गेस? का बोलेस? मतलब, खाना खा ले, बना के लाथों, खाथों। ठीक। सुन तो वो, ये अभी सावन के महीना चलत हे, ते उपास हस नहीं रहितेस? महू ला आराम मिलतिस हे खाना वाना बनाए से। काबर? मही बस उपास रहूं? अउ कोन बोलिस पत्नी बस उपास रहिथे? पति भी तो रह सकथे। एक काम कर, तैं मोर बर उपास रह जा। साले हर बार पासा फेंकथों, मोरेच ऊपर उल्टा पड़ जाथे। हे शिव भगवान, तोरो लीला अपरंपार हे। एके ठन डौकी, वहू जी के जंजाल हे। कुछु नहीं, खाना खा डरेस का? हाँ, खा डालेंव, धो बर्तन। सुन तो, एक बात सुन तो। का होगे, जल्दी बोल, मैं रील्स बना के थक गे, सोहूँ मैं। अरे वो का हे ना, खेत में बहुत काम धाम हे, त मैं कहत रहे हों, मोर साथ खेत में थोड़ा काम धाम करे बर चल देते। का कहेस? मैं जाहूँ काम म? मतलब देख, कल के डेट में का हे ना, ते अपन घर जाबे, त तोर दाई किही कि ते हा अपन पति से का सीख के आए हस, हैं? त का जवाब देबे ते ओला? त ओकर ले अच्छा का हे ना, मोर साथ खेत चल, थोड़ा काम वाम कर, तोला एक्सपीरियंस आ जाही। त ते बता सकथस ना घर में जाके अपन दाई ला कि हाँ, मैं ये सीखे हूँ ऐसे करके, है कि नहीं? बात तो तोर सही हे, चल दूँ तोर साथ खेत। तो ठीक, जाओ। No, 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 no. माँ कसम, ए डौकी के चक्कर में आज मैं घुरंड घुरंड के गिर गया हूँ। हे भगवान, ए डौकी के ऊपर मोर बिजली गिरा दे। का बोलेस? कुछु नहीं। का एती आ। वाह रे भारत नारी, तरसा डर। हाँ, का होगे? ये बीजा ला धर। हैं? ये बीजा मोला काबर देत हस ते? मैं काम करत करत थक गया, मोर पैर ला दबा। हैं? पैर दबा? दबा। पतिदेव जिंदाबाद, हस्बैंड जिंदाबाद, पतिदेव। तू पैर ला दबा। यहू पैर ला दबा, वहू पैर ला दबा, एकर गला नहीं दबा देते हो। अरे दादा रे, माँ कसम भाई, दुनिया के सामने कितना बड़े शेर बनते साले। अभी डौकी के पैर ला दबाए थे। हाँ, अब मजा आएंगे ना भिड़ू, पूरा गांव वाला को बताऊंगा, तू ऐसी तैसी कर दूंगा। देखे संगवारी हो, अपन अपन गली में हर कुकुर शेर होथे, जैसे कि अपन गली के कुकुर, बिलाई नहीं, शेर मैं हरों। अरे बाप रे, ये साले लुरु देख डरिस का रे। ये भगवान, पूरा गांव वाले मन ला बता दिही। ए, बेबी, एक्सक्यूज मी, हैं? पीछे देखो, सबको पीछे। अबे, ते कहाँ जाथस? अबे भाई, ते? मैं नहीं बे, ते कहाँ जाथस? मैं देख रहा हूँ बेटा, तू अपने डौकी का गोड़ दबा रहा था। अब तो मैं पूरा गांव भर में जाके बताऊंगा। कसम, ये तो मोर डौकी गोड़ दबा देख रहिस। अबे रुक, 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 रुक। एक बात बता, हाँ। ते का देखे हस? मैं देखा हूँ तू अपने डौकी का गोड़ दबा रहा था। अब मैं सबको बताऊंगा बेटा। अबे मैं यकीन नहीं कर सकों ते मोला देखे हस। अबे ते यकीन कर चाहे मत कर, मैं खुद देखे हूँ, मैं पूरा जन को बताऊंगा। अरे भाई रुको, रुको जरा, रुको, सबर करो। अरे दादा रे, अरे बाप रे। अबे का होगे? अरे भाई तोर आँखी। हाँ। अरे तोर आँखी। हाँ, हाँ, मोर आँखी का होगे? अरे भाई तोर आँखी तो। हाँ। तोर आँखी में तो कचरा बिन हो गए। अरे दादा रे। अबे मैं मोतिया बिन सुने रहे, साले कचरा बिन का रे? अबे तोर आँखी, अबे भाई तो जब तोर आँखी में ना कचरा चल देथे ना, तो उल्टा पुल्टा देखे लग जाथे आदमी हा। ते उल्टा पुल्टा देखत हस ते अभी। एक काम कर ते, जल्दी जाके ना झोला छाप डॉक्टर ते इलाज करवा ले, नहीं ते फिर ना, ये तोर आँखी ला फिर ना, तोर आँखी ला फिर ना, अबे तोर आँखी डस्टबिन, डस्टबिन हो जी, डस्टबिन। अरे दादा रे। जल्दी, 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 जल्दी। बच गया, ये साले हा, मैं पूरा वाटे लगा देतिस। ले बैठो। इधर, इधर, इधर। जोर से अलकरहा लाग गे रे। बेबी, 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 उठ जा, उठ जा। अरे बेबी, ते ठीक हस ना? घंटा ठीक हूँ, जब से आए हूँ तब से खसड़ा साइकिल में घुमात हस। मैं रायपुर में रहे हूँ, 10-10 बॉयफ्रेंड के साथ कार में घुमात रहे हूँ। ते त मोर घर के बावर्ची सही रहिस, पता नहीं मोर दादा तोर में का देखिस जो मोर हाथ ला तोर हाथ में सौंप दिस। गरीब फटीचर बावर्ची, भाग यहाँ से, बड़ा आएस डौका बने बर। अरे दादा रे, माँ कसम भाई, देखे नहीं बेटा, हो गए नहीं दूध के दूध, पानी के पानी, बड़ा शेर बनत फिरत रहे। इसीलिए कहता हूँ संगवारी हो, ऐसी डौकी राखिए जिसके छाया में मिले सुकून, नहीं तो आप लोग का भी धनिया बोआ जाएगा, जब नहीं रहेगा तुम्हारे डौकी में कोई भी गुण। तोर ऐसी तैसी।